नमस्कार, प्रणाम। कल बजट पास होवे के ही आम बजट संसद में, और बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जे हथिन ई बार 1.5 लाख, लगभग 1.5 लाख करोड़ के बजट मंगलथिन हैं प्रधानमंत्री मोदी जी से। और बहुत ही ई मांगे के पीछे भी एक जे है राजनीति कहल जा सका है या गठजोड़ जे है, बिहार में जे सरकार चल रहे है एनडीए के, जरा में जदयू भी मुख्य घटक दल, जेकर तो मुख्यमंत्री नीतीश कुमार हइये हथिन, लेकिन भाजपा दूसरी मुख्य घटक दल है। तो 1.5 लाख के बजट समझ रहलू हँ ना कि 1.5 लाख के बजट में बहुत, लेकिन एकरा में मांग है, डिमांड है कि कम से कम कई शहरों के ग्रीन फील्ड शहर बनावल, जेकरा में हरियाली रहे, हरियाली वातावरण रहे, एकदम प्रदूषण से मुक्ति रहे और मने कहीं ना कहीं ऐसन व्यवस्था हो कि जो पूरा एकदम हरा भरा शहर दिखे में लगे, ग्रीन फील्ड सिटी जरा कहल जा सका है कि करिए एकदम प्रदूषण मुक्त सिटी। आ नीतीश कुमार जब से बनलथिन है, पुल पुलिया देश भर मने कम से कम विभिन्न राज्य के विभिन्न जिलों में बना ही रहलथिन हैं। तो देश से जो देखलथिन हैं विभिन्न शहरों में, कई शहरों में इस तरह के तो हइये है। जयपुर के बारे में कहल जाए, इंदौर के बारे में कहल जाए, फिर बेंगलुरु के बारे में कहल जाए, तो नीतीश कुमार ऐसन प्रयास में हथिन और काफ़ी कुछ केलथिन हैं। जैसे पटना में गंगा पथ बनैलथिन हैं गंगा के किनारे, लेकिन ओकर आलोचना भी होबा है कि गंगा के जिस तरह से थोड़ा डिस्टर्ब भी हो गेलै, जैसे किनारे किनारे कर देलथिन, तऽ गंगा कटाव के चलते गंगा भराव रहलै हो रहलै। तऽ गंगा भराव के तो ओकर मने एगो कहीं ना कहीं स्मृति, ओकर याद जे है या उस तरह से गंगा और मने सिकुड़ते जैतै। तो उस तरह से जे डिमांड में जे है 1.5 लाख करोड़, तऽ एकर पहले तो बजट में पिछले साल जे बजट मिलले हल, वो भी कम न हलै। ओकरा लेकर भी काफ़ी हंगामा होले हल विभिन्न राज्यों में। कहल गेलै हल कि बिहार के चूँकि नीतीश कुमार के सर समर्थन से पीएम मोदी जे हथिन केंद्र में सरकार में एलथिन हल। चूँकि मोदी जी के तो 240 गो मिलले हल मने पिछले लोकसभा चुनाव में, और नीतीश कुमार के काफ़ी समर्थन हल या चंद्रबाबू नायडू के समर्थन हलै, आंध्र प्रदेश के मुख्यमंत्री जे हलथिन। तऽ ई दुनूके समर्थन से जे है होली कि भाई दुनू मिल करके सपोर्ट केलथिन, तऽ बिहारके ज़्यादा मिललै हल, 52,000 मने 52,500, लगभग 500 करोड़, मने 52,500 करोड़ के बजट मिललै हल। और ओकरा से काफ़ी होले हल कि बिहारके आलोचना होले हल। बंगाल में ममता दीदी जे मुख्यमंत्री हथिन, ममता बनर्जी, ओ भी कहलथिन हल खाली बिहारी बजट है। फिर ओकर बाद आंध्र प्रदेश के भी काफ़ी कुछ देलथिन हल, उनको भी काफ़ी हजारों हजार करोड़ रुपया देलथिन हल। तऽ ऐसे में ई बार 1.5 लाख के करोड़ के जो बजट है, वो कल पेश भी होतै। ओकरा में है कि हर जिला में कम से कम इंजीनियरिंग कॉलेज भी हो, जैसे पटने में नीट केलथिन। तो ओकर बाद जे है मेडिकल कॉलेज हो, मेडिकल कॉलेज भी नीतीश कुमार बना ही रहलथिन हेँ कि हर जगह। और सबसे एकरामे जे है एक अधिक मांग है जे बाढ़ के समय में जे नेपाल के पानी से पूरा जो है उत्तर बिहार के बड़ी प्रभावित कई जिला हो जा है, तो ओकरा में जो है इंडो जे इंडो और नेपाल जे है मने एगो डैम, बहुत बड़ा डैम, हाई डैम अभी है, लेकिन फिर भी कई जिला प्रभावित हो जा है। और ओकरा न करे से मने कम से कम 3-4 महीना लाखों करोड़ रुपया जान माल के क्षति होबे है, काफ़ी परेशानी होबे है, कई गाँव डूब जा है और लगातार ई 3-4 महीना तक जीवन अस्त व्यस्त रह जा है। बहुत पहले होबे के चाहली, 70-75 साल आज़ादी के हो गेलै हो और लेकिन उस तरह से काम न होले हल जे जे जरूरी काम है। लेकिन नीतीश कुमार अगर ई पहल केलथिन हे और उम्मीद है कि कल के बजट में बिहार के बहुत कुछ मिलती। 1.5 करोड़ ना सही तो कम से कम 1 लाख करोड़ भी अगर मिलती तो बहुत बिहार के कहल जा सकै है बल्ले बल्ले हो सकै है, मने काफ़ी कुछ ओकरा से मिले के उम्मीद है। रास्ता घाट तो नीतीश कुमार जितना संसाधन है बना ही रहलथिन हेँ। पटना में मेट्रो के भी हो ही रहले है, मेट्रो के काम भी तेज गति से चल ही रहले है, सौंदर्यीकरण लगी काम कर ही रहलथिन हेँ। तो ई सबसे अब ऐसन लग रहले है कि अगर पहले नीतीश कुमार देलथिन हल 32 से 33 पेज के एगो खाका मने भेजलथिन, एगो लेटर, पत्र भेजलथिन हल पीएम मोदी के कि इतना हमर डिमांड है, इतना मांग करहु, बजट आवे वाला हो, तो उ भी लगले हल कि चूँकि नीतीश कुमार के समर्थन से सरकार चल रहले, तऽ हुनकर अधिकार है। जैसे बिहार बहुत उपेक्षित राज्य रहले है, बिहार के विशेष पैकेज के मांग आज से मांग कयल जा रहले है, बहुत दिन से मांग कयल जा, बरसों बरस से मांग कयल जा रहल। बिहार में कितना पलायन हो रहले है। आज की तारीख में बिहार के देश दुनिया में जहाँ कहीं भी जैबहू आ देखबू तो बिहारी मने हर जगह रहथिन, बड़ी खराब कंडीशन में, बहुत अच्छा अवस्था में न हथिन। पलायन आज भी जारी है, जहाँ कुछ न होलो तो चला दिल्ली, ढाका, बनारस ने कहीं के मतलब छोड़ करके शहर के मुख्यालय जैसे हो, कोई शहर के मुख्यालय होलो तो वहाँ पर भी उस तरह से ना है। पटना भी में उस तरह कोई चीज़ ना है कि जे ठीक है कुछ पटना झेल सके है, 2-4% पटना झेला है, उस तरह से कंपनी नहीं ना कारखाना है। तो ऐसे में अगर ये सब काम होते, जैसे यूनिवर्सिटी खुलती, सेंट्रल यूनिवर्सिटी के भी मांग कलथिन है, सेंट्रल यूनिवर्सिटी के ये पहले से मांग डिमांड है एकरा में, लेकिन फिर ओकरा पर जोर देलथिन है नीतीश कुमार अपन पत्र में। और किसानों के लिए भी काफ़ी कुछ मांग कल गेलै, किसानों के विशेष राहत सहायता देवे के मांग की बात है कि आई हो सका है कि जैसे बिहार में चुनावी साल है, अक्टूबर नवंबर में चुनाव होए वाला है, तो अगर बिहार के जनता के अगर उस तरह से कुछ फायदा लाभ ना मिलती तो नीतीश कुमार और भाजपा के सरकार के कहल अब कि परिवर्तन के उम्मीद उस तरह से ना है। और लालू प्रसाद यादव और इंडिया ब्लॉक के तो डर दिखावा थे नीतीश कुमार की, अगर लालू प्रसाद यादव के वोट देवा तो फिर वैसने राज आ जीतो, जंगल राज आ जीतो। तो एकरा में है कि जे लालू यादव के डर दिखा करके भी नीतीश कुमार अपना काम चला रहलथिन हैं। तो ये 32 पेज में लगभग 1.5 लाख करोड़, इतना तो और छोटी छोटी और कई चीज़ होते, लेकिन मूल रूप से ही इंडो नेपाल डैम हो गई, हाई डैम, ओकरा से कई जिलों के लाभ मिलते। तो निश्चित तौर पर कल के बजट में जो है मोदी सरकार और वित्त मंत्री जो हथिन कुछ न कुछ माने 1.5 लाख ना तो 1 लाख करोड़ या 1 लाख ना करोड़ तो 75,000 करोड़ आ जे जे जो मुख्य चीज़ है ओकरा पर निश्चित तौर पर विचार केंद्र सरकार करते या ना करे पर तो फिर कम से कम दोनों में कुछ ना कुछ तो वाद विवाद होती, कुछ गुस्सा गुस्सी भी होते। लेकिन उम्मीद है कि चूँकि चुनावी साल है तब ऐसा तरह से देथिन कि मैंने पीएम मोदी भी कि चूँकि चुनावी साल देखते हुए कि कुछ ना कुछ तो कर ही पड़ती बिहार लगी, ओकरा में कितना कुछ हो सका है। अब कल कारखाना तो ये सब राशि में होती ना कि 1.5 लाख करोड़ में कल कारखाना हो जीती, ऐसा कुछ जब पलायन रुक जीते। लेकिन ठीक है, बाढ़ के भी समस्या अगर मैंने रुक जाए नेपाल के चलते, बहुत हाई डैम अच्छा डैम बन जाए जो एगो कहल जाए कि ओकरा से कम पानी आवाजाही सही ढंग से सुचारू हो, अनियंत्रित होकर जो गाँव के डुबा दे वो सब ना हो तो ओकरो लाभ मिलो। तो कल जो हो बजट बड़ी जरूरी बजट हो और बिहार एकदम फोकस में रहतो और नीतीश कुमार दबाव बनैले हथुन। अब देखो नीतीश कुमार के मांग पर कितना विचार मोदी जी कर हथिन, और कम से कम इतना तो जरूर हो कि पहले बार अगर 52,500 करोड़ रुपया दिलथिन है तो कल वाले बजट में भी उम्मीद हो कि अच्छा खासा देथिन और बिहार के बल्ले बल्ले लग रहा है कि नीतीश कुमार के चलते हो। तो नमस्कार।